टेम में मानेड़ी है। के माता बणा दे। बी टेम में पहलो परचो के माता ने होर के वार्ता। हाँ, पहलो पहलो परचो माता नणद ने दियो। ऊपर तो दूध ठरायो दियो। ए, ऊपर तो दूध ठरायो दियो। दूसरो परचो लखी बिणजारे ने दियो। मिसरी को लूण बनायो दियो। ओ मिसरी को लूण बनायो दियो। खमा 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 बाबे द्वार काले नाथ ने। अरे अजमल कयो बार लीलो लाजा। धीरटी कंवर ढूंढावे दियो, खमा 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 बाबे द्वार काले नाथ ने। महाबालक ने, बैठी राम सभा ने, द्वार काले नाथ ने, उस्ताद गुरु ने। आज पहलो परचो माता मैणादे ने दियो और उफणतो दूध ठहरायो। अब भगवान दूध चोंगण लाग्या, बी टेम में कला वर्तमान होगी, सारी नगरी को दूध मत्ते ही है, धणी उफण्यो। एक आपके द्वारे दूध आली देग चढ़ री है, बा ई हब धणी उफणी। तो भगवान दूध चूंगता बगे कला वर्तमान करी है। पांच सात हाथ परियां बा देग ही बिती भुजा बधाई जरड़ धणी। अब बा भुजा बधी, माता देखी, मन में बहक आयो, बोले, आ हा हा हा, बालक बधे बहुत है, काई विचार है? बोले, बह ना खाया, ए तो बधी सी घट नहीं सके, बधण आली चीज है। तो माता ताई बी देग ताई के एका भुजा बधी है। बोले, बस बी देग के ऊपर दीनी। वो पहलो परचो माता देख्यो है, मन में विचार कर्यो है तो कोई न कोई नखेत्री पुरुष ही। अब पाछी आपकी भुजा छोटी बणा ली। ब्राह्मण जोशी बुलाया, नावां शादी कढ़ाया, तो बी टेम में भगवान को नाम श्री रामदेव जी रख्यो गयो है। अब रामदेव जी, ब्रह्मदेव जी के 2.5-1.5 साल की अवस्था में जावे, छोटी छोटी दड़ी मंडा ली, छोटा छोटा चिटिया राखे, हमेशा के लिए दड़ी को खेल खेल्या करता। एक दिन के समाजोग में दड़ी खेलता खेलता चौकटे में चल्या गया। बी टेम में रामदेव जी महाराज के साथ के मां दो तीन संगलिया और मिल गया। सवार तो खाती, बोई तो बाणियो, एक दर्जियां को लड़को, रामदेव जी, ब्रह्मदेव जी, इतनी मूर्ति हमेशा के लिए दड़ी को खेल खेल्या करता। तो लखी बिणजारो बग रियो है, मिश्री की बाळ दिलायो। आपके साथियां ने बोल्यो, आ पोकरणा नगरी है, अठे डांड लाग जाया करे, थे ना बोल्या, गांव गांव बात मैं मती कर ल्यूं। तो इत्ते पहली रामदेव जी महाराज मिल गया। बे बूझे लाग्या, कहो भाया, थारी बाळ दड़ी में काई ल्याया हो? बिणजारो देख र बोल्यो, लूण है, लूण, थाने काई लेणो है के? तो रामदेव जी महाराज तीन दफे बूझ्यो, तीनूं दफे झूठ बोल गयो, बोल्यो, लूण है, लूण है। रामदेव जी महाराज कहे, कोई बात कोनी, जे लूण बताओ तो लूण ही सही, थारी भावना है जियां ही काम हुजी। आगे सी जागे बा बळद ढाली है, बोले, रोटी पोस्यां, अब कोई डाण को लागे नी। अबे बिणजारा का हाळी बाळदी बोल्या, रोटी तो पोस्यो, पण लगावण आळी साधन कोनी। बिणजारो बोल्यो, वाह भाई वाह, मिश्री की बाळद तो भरगी ल्याया, एक बोरी खोल ल्यो। अब बठे जागे के बोरी खोले तो रामदेव जी महाराज की कळा वर्तमान होगी, के समरियो लूण हो गयो। बोले, ओ हो हो, वो तो बहुत खारो, मिश्री कोनी। बोले, दूसरी बोरी और खोल ल्यो, आ कोई भूल भड़ाका में घलगी होली। अब दूसरी खोले तो एकाएक चक्को बंद रियो, लीलो लीलो लूण, खीचड़ी में गेरण आळो रह्यो कोनी। बोले, महाराज, आ तो बीना हूं भेळी है। बिणजारो बोल्यो, बी गोदाम आळे की चतराई है, चलो बठी चालस्यां। अब पाछा बी गोदाम आळे कने आया, कह्यो, सेठ, ओ झूठ को ठेको लेन तने किताक दिन हो गया? बोले, के बात ही? बात आ ही, मिश्री का पीसा ले लिया और म्हाने लूण तोल दियो। सेठ बोल्यो, भाई मेरो गोदाम है, ओ मिश्री को है, जे अठे लूण है तो थारे कने लूण लाद चालो, देखो दिखा। अब फिर फिर के देखे लाग्या, जगह जगह, जगह जगह मिश्री, मिश्री की ढांग। अर बा मिश्री आछी, ओ हो, थाने के बताऊं। के हो? आज अठे को बोले देख लियो, सगळे बोले हो। ओ थारा हूं शंका है। अब सेठ कह्यो, भाई, म्हारे कोई इसे लूण को व्यापार नहीं है, म्हारे तो साई मिश्री मिश्री है, देख ल्यो। बोले, तो म्हारे कने लूण क्यों होयो? सेठ बोल्यो, गेले में कोई मिल्यो हो के थाने? कह्यो सा, और कठी तो कोनी मिल्या, पोकरणा में पांच चार टाबर खेला, और एक टाबरिये म्हाने बूझ्यो ही हो, मैं तो बीने लूण बतायो, और टाबरिये कह्यो, थारी भावना है जे हो ज्यालो। सेठ बोल्यो, तो बी टाबरिये कने जाओ। अब रामदेव जी महाराज कने बिणजारो आयो, रामदेव जी महाराज के चरणां में पड़्यो, हाथ जोड़ लिया, त्राही त्राही करे कूक्यो, के महाराज, मैं तो गरीब आदमी हूँ, मार्यो गयो। हे महाराज, मेरी बाळद में मिश्री अर इंगो लूण हो गयो। हे बाप जी, मेरे पर दया करो। अब रामदेव जी महाराज हंसे लाग्या, कह्यो रे बिणजारा, तू लूण ही बतावो। कह्यो महाराज, मैं तो जगात हूं डरतो टिप्पो हो गामूं। तो रामदेव जी महाराज पाछा दयालु गया, कह रे बिणजारा, तैं बोरी कित्ती खोली? बोले, दो। तो भाया, दोयां की तो जगात लाग गई, और जाओ, थारी साई मिश्री हो जी, पण आईने के लिए भाया झूठ ना बोल्या कदी। अब लखी बिणजारो तो कह, बीं दिन स्यूं रामदेव जी महाराज को सेवक हो गयो है। अब रामदेव जी, ब्रह्मदेव जी 5 एक साल की अवस्था में हो जावे। एक दिन के समाजोग में दड़ी खेलण लाग रिया है। मन में विचार करे, भैरूड़ो बड़ो दुख देण लाग रियो है लोकां ने। जे तो भैरूड़ा आळो जाबतो बस ही कर द्यां तो ठीक रहे। दड़ियां रमता रामदेव, और मन में कियो विचार। भैरूड़े के कारण तो दुख पावे नर नार। दड़ियां रमता रामदेव मन में कियो विचार, इण भैरूड़े के कारण दुख पावे है नर नार। मन में विचार करे, भैरूड़े को जाबतो बस ही कर द्यां तो ठीक रहे। तो एक दिन के समाजोग में दड़ी ने टोरो मार्यो, दड़ी चाली, टाप दड़ी, पोकरणा परिया बालीनाथ जी को डेरो, बालीनाथ जी आळे धूणे कने टप दणी पुगा दी है। अब नाथ जी महाराज के कने जाके पड़ी है दड़ी। आमा सामा देखे, मन में विचार करे, कोई टाबर को दिखे नी, या दड़ी आगी कठे हूं। अब उठा के गोडे के नीचे दे लिए नाथ जी। इन्ने रामदेव जी महाराज कहो, इन्ने म्हारी ई सीध में दड़ी चली गई, चालो म्हारे साथे चालो, दड़ी ल्यावां। तो बीं टेम में रामदेव जी महाराज का संगलिया सही नट गया, कि महाराज दिन के लिया स्यां, अब को ल्यावां नी। रामदेव जी महाराज कहो, म्हारी दड़ी छोड़ां कोनी, म्हे तो भी ल्या स्यां। तो ल्या स्यो जणा थे लियो, म्हे अठी बैठ्या। अब रामदेव जी महाराज हाथ में लेके चिटियो और एकला दड़ी ल्याणे के वास्ते जावे, जाके नाथ जी महाराज हूं भेंट वर के वार्ता बण जावे। खम्मा खम्मा बाबा द्वार काले नाथ ने। बा हवालख ने बैठी राम सभा ने, द्वार काले नाथ ने। आज बाळो उठ बणी ने चाल्यो, सबरन चिटियो सारीजे। बालीनाथ जी के पावां लाग्या, तो दे आशीष आखी कहीजे। रामदेव जी महाराज हाथ में चिटियो ले गए और नाथ जी महाराज के धूणे चल्या गया। एक हाथ तो नाथ जी के पगां लाग्या है, एक हाथ आपकी धड़ी ने मारियो। बालीनाथ जी मन में विचार कियो कि ओ बालकियो किंगो आ गयो, अरे कांई नांव है? तो नाथ जी महाराज रामदेव जी ने एडा पता बूझे है और रामदेव जी महाराज आपका एडा पता बतावर के वार्ता। ओ कुणा तेरा पोतो कुणा रा बालानाथ। करणी में ओ बाला कई कई रो, कुणा तेरा पोतो कुणा रा बालानाथी। कुण पुरख जोगी रा थे तो चेला, कांई थने के बतळाईजे। कुण पुरख ओ कांई थने के बतळाईजे। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने, घर अजमल कयो तार लियो। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। बा हवालख ने बैठी राम सभा ने, द्वार काले नाथ ने। आज कुण रा पूत कुणा रा नाती, करणी में बाला कांई कहीजो। कौण पुरख जोगी रा चेला, बालकिया थाने कांई कह गए, बतलाई करे है। अरे बालकिया, कांई थारो नांव है, किसे परिवार में थारो जन्म है और कांई थारे गुरु महाराज को नांव है, बताओ। तो रामदेव जी महाराज आपको वंश परिचय बतायो। कहो बाबा जी, सतगा पूत धर्मगा नाती। तो रामदेव जी महाराज सतगा पूत क्यों बूझ्या? बे जन्म लेड़ा नहीं, अवतारी पुरुष हा, ई वास्ते सतगा बूझे हैं। कहो बाबा जी, सतगा पूत धर्मगा नाती, यानी धर्म आळा का बे हमेशा के लिए साथी रहे करता। और करणी में तंवर कहीजा, तंवरां के द्वारे रामदेव जी महाराज आपके अवतार प्रगट्या है, ई वास्ते खुद तंवर बूझे है कि म्हे तंवर हां। सतगा पूत धर्मगा नाती, करणी में तंवर कहीजा। बालीनाथ जोगी रा चेला, बाबा जी म्हाने रामदेव जी कह गए, बतळाईजे। बाबा जी, म्हारे गुरु महाराज को नाम बालीनाथ जी है और म्हारो नाम श्री रामदेव जी है। अब बालीनाथ जी को नाम लियो, नाथ जी महाराज मन में विचार करो, देखो बालकियो है तो छोटो ही अवस्था में, पण झूठो कितो बोले। अरे बालकिया, ई उम्र में झूठ बोले लाग्यो तो फेर मोटो जी जण थारो कांई चांको रहसी, उम्र में गोठ का गोठ गुड़ांतो फिरसी। ओडो बाळा बीरा झूठ ना बोल्या करे। अरे बाळी उम्र बाला थारी, अरे जोगी हाथ धर्यो कद सिर पे, कद मुंड्यो थाने मिणधारी। अरे बाळूड़ा, बालीनाथ तो म्हाने कहे, म्हारो नाम है बालीनाथ। मैं कद चेलो मुंड्यो और कद तने गुरु मंत्र दियो, कद तने चादर दीनी, कद म्हाने नारियल दियो। क्यों बाबा जी, आ बात हम भो कोनी बीते है नी। अब रामदेव जी महाराज पाछो सवाल कहे, नाथ जी महाराज सुणर के वार्ता बण गया। खमा बाबा द्वार काले नाथ ने। वाह वाह लखने बैठी राम सभा ने, द्वार काले नाथ ने। तो रामदेव जी महाराज पाछो सवाल कहो, अवरी कई ने भोय बिताओ, झूठ बात करवा थारी। कर प्रणाम चरणां में लोट्यो, तो अभी मुंड्यो मने मिणधारी। कह्यो बाबा जी, अबार मैं आपके पगां लाग्यो नी? के हाँ। माथा हाथ थे ही मेल्यो, गुरु वे नी जका आपके चेले के माथे हाथ मेल्या करे, थे मेल्यो नी अबार। ई वास्ते मैं चेलो आपको ही हूँ। बाबा जी के अबाला हाथी हूँ चेलो हो गयो के। कोई बात कोनी भाई, चेलो हो गयो जको चोखो, पण तू थारे घरे उड़ जा। बोले, क्यों, के बात ही? बात आई है, म्हारे कन खतरो बहुत है। तो भैरुड़ा का खतरा बताया नाथ जी महाराज। थे बाला थारे घरे सिधाओ, रती देर मत ना ल्याई। मोड़ा मुसाण मोड़ांगी मंडिया अठे भैरुड़ो राक्षस आवेलो भाई। अरे बालूड़ा, म्हारे कन खतरो बहुत है। देखिए, आ सामे पहाड़ी दिखे नी? के हाँ। इमें एक भैरू है, वो आण आलो हो रियो है, वो खा जालो। ई वास्ते पहली पहली थारे द्वारे उड़ जा। के करे म्हारे कने, आ जगह डराण आली है साई। बाबा जी भैरू खा जा? के हाँ। भैरू जी क्यों खा जा? तेल चाढ़स्यां, बाकला चाढ़स्यां। बोले, वो भैरू जी कोनी है तेल बाकला ले जको तोलियासर आलो। तो ओ भैरू तो बड़ा बड़ा बाकला साबता ही लिया करे। तो बाबा जी भैरू का स्वभाव बताया के मिनख रो जिया चुग चुग खा गयो, करी सरा सूनी सारी। थारा ने से खतरो घणेरो, कुण जाणे आ जा बारी म्हारी। अरे बालकिया, ई बणी गा मिर गया रोजिया, से गा से चुग चुग के बोई बो खा गयो। आ सराय सा सूनी पड़ी है अठे। भाया, अठे मानखो तो आवे ही किंगो, पशु पक्षी तका तकी बण छोड्या कोनी। से बोई बो खा गयो भैरुड़ो। और थाराणो खतरो बड़ो ठाडो हो गयो, जे म्हारी बारी आवे तो ही आ सके। बाबा जी थारी बारी आ जा। बोले, क्यों, म्हारे सा के कोई धर्मेल चारो थोड़ो ही है बिंगो। ये म्हारली कुटिया की तो थोड़ी आय ना राखे। सार करी जा, पगडंडी पड़ी है भैरू गी, देख क्या। अब भैरू गी पगडंडी देखी तो एकाई कटण पड़ी, आपणा साजनसर के दिखणा तो पासे लेण आली कटाई है, बियां पड़ी। बोले, ओहो बाबा जी, इडी इडी बिंगी पगडंडी है वो। बोले, आ तो एक छोटी सी एक डगरी है। बड़ा बड़ा दरा बण गांवां के सारे घाल राखे, म्हारी कुटिया की थोड़ी आईना राखे। अब नाथजी महाराज के कन्ने आगे बैठ गया, बाबा जी, का तो थे सागे चाल के म्हारे घरे पुगा गयो, नहीं तो थारली कुटिया में लको ल्यो। हाथा जोड़ी करे लाग्या। हाथ जोड़ के बोल्या, रामदेव सुण ल्यो नाथ अर्ज म्हारी, मने ढाकण ढको गुफा में राखो, मैं ले ली नाथ शरण थारी। ओ बाबा जी, का तो थे सागे चाल के पुगा गयो म्हारे घरे, अर नहीं कुटिया में लको ल्यो, मैं थारे शरण आयोड़ो हूँ। एक लंटी पास हो गई अब। इतने पहली भैरूड़ो के बी पहाड़ी पर हूँ कूद्यो। ठाडो खड़को होयो। कदी कदी आपणे इण एरिया कानी वे करे नी खड़का। जियां होयो। बोले, बाबा जी, ओ इन्ने इड्डो खड़को क्यांगो होयो? बोले, होयो आपणो दोनां गो। तने कह न घरे उठ जा। वो उतरियो है पहाड़ पर हूँ। बोले, उतरता इड्डा इड्डा खड़का हुए? के हाँ, उतरता इड्डा इड्डा खड़का हुए। अब रात सा धक्के पड़ी है, बड्डा बड्डा रात ने उसी सुणबो करी भलाई। अब कहा तो दूर बैठा, नाथ जी की झोळियां में बड़ गया रामदेव जी महाराज। ओ बाबा जी लको, बाबा जी लको, भैरूड़ो खासी। बोले, तने के खासी? खासी म्हाने, म्हाने बाकी को जाणनी आज। तो रामदेव जी महाराज को रूप देख करके नाथ जी ने बड़ी दिलगिरी आवे, मन में विचार करे, वाह भाई वाह, बालक तो बालक सो ही है। जे ई बालके को आज थारली कुटिया बिला सूझी, तो इंगी माता उम्र में ही झूरसी, भूले कोनी इसे बच्चे ने। अरे बालकिया, के हाँ, ले ना, थोड़ो सोक तेरो जाबतो करस्यूं। अब रामदेव जी महाराज ने आप वाली कुटिया में ले गया है। थोड़ो सोक तो आदरियो कर दियो आपके घोटे हूँ, यां खेळ सी बणा दी। बालकिया, तू इमें सो ज्या, देखियो सार करी जीसी, तू बोली ना। अब रामदेव जी महाराज तो बी आदरिये में सो गया, नाथ जी महाराज कने आसण वाली गुदड़ी, बा ठेठ ताई ऊपर कर बुरका दीनी काचरां की सी बेल। अल्ला रे बालकिया, तू बोली ना, सार कर टिप जी बो। कहो बाबा जी, थारे कहे बिना आज दरी कोनी बोलां। अब रामदेव जी महाराज गुदड़ी के नीचे सो गया है। नाथ जी महाराज बाहरले पास आ गया, हाथ में समरणा ले ली। राम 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 रटे कि हे भगवान, आज भैरूड़ो सीधो ही उड़ जा तो क्यों हो गए, नहीं तो बालकियो बड़ो सुंदर है, बालकियो को बिलास कर जी न्यागारो। अब रामदेव जी महाराज गुदड़ी के नीचे सो गया है। और बीनूं भैरू आवे, नली बाजे, जेड़े डेड़े, जेड़े डेड़े, जेड़े डेड़े, जेड़े डेड़े। ज्वार का सा डोका टूटता हुए। रामदेव जी महाराज मन में विचार करो कि इलस है तो सजोरो भाई, पण कोई देखी जा दिखा, आज आगे नहीं टिप जावे हो। बरोबर सी आयो। बी टेम में अब रामदेव जी महाराज कला वर्तमान करी, आपके बदन के मां कसबू चलाइए, सागे मरुआ सामे क्या। भैरू बरोबर सी आयो, बा कसबो ही मां पड़ी, झाप देनी थम गयो। नाथ जी महाराज हाथ में समरणा ले राखी, राम, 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 राम रटे, डोडे को ये देखे। मन में विचार करो, थम गयो किया, ओ तो आगे न जाए करे। अब कसबो ही ले गए, बी डगरी मूं चंद को निकलो, डगे दिन एक का ही उमावस की सी रात। नाथ जी महाराज का तो समरणा फेरा हाथ में ले राखी और मते ही जा पड़ी। ते नादनी मन में विचार करो, आहा, ओ तो आसी अब के स्वाद करां। तो नाथ जी महाराज कने हाथ डोडे की चिलम होया करती। बे में दबा दब लपे गांजो घाल्यो। अब खीरो मेल के भैरू के सामने चाले, आवते भैरू ने पीर जी के बतलावर के वार्ता बण गया। बाबा लखण बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने। तो नाथ जी महाराज भैरू ने पीर जी कह के बतलायो बी टेम में। अब थे कलंगड़े पहाड़गा मोटा पीर कहीजो, और थारी आयना है भारी। थे राखी मुरजाद मंडी की, आज थे ही मेटो के राकस भाई। ए कलंगड़े पहाड़गा पीर तो थे ही हो, थारूं ठाडो पीर कोई संसार में है ही कोनी। और बे डरता पीर के बताओ, बो किन परचो दे हो? हे पीर जी महाराज, मेरली कुटिया कदी आया ही कोनी, आज आण लाग गया हो, तो मैं थारी काई मनवार करूं? ए ल्यो, कम से कम चिलम तो पियो। अब भूखो राक्षस बताओ, बो किंगी चिलम पिए? फुंकार मारी फई जणी बाबे जी वाला चिलमिया पासे ढुळ गया। राक्षस पाछो सवाल कयो, कयो मोडा मुसाण मोडांगी मंडिया जद घाली आ डगर न्यारी। ए मिनख मानवी दीसे घणेरा बाबा जी, थारली कुटिया के है कोई न कोई माई। बाबा जी, मैं तो आ डगरी इयां घाली के बिचारो महात्मा एकलो बैठ्यो है, क्यों दुख द्यां? पण बाबा जी, मने बेरो पड़ गयो थे एकला दर कोनी। बाबो जी कहे, ना, ना, 12-12 कोसां में थे मानखो छोड़्यो ही कोनी हो, म्हारे कने कठूं आवो हो, म्हे तो एकला ही रहां। बोले, ना, आज मने मानखा की कसबोई आण लाग री है, सोजो ले गया आसियों कुटिया को। अब जेर, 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 जेर करतो आगा आगा आवे, लेर लेर नाथ जी महाराज आवे। नाथ जी हा तो सामर्थ, पण बताओ बी जरवाणा का के कर ले। जे कोई वेद की सुणे तो बाबो जी घणी सुणा दे, जे कोई बाणी की सुणे तो ही सुणा दे, नेमां धर्मां की सुणे तो ही सुणा दे। दुनिया में चार ही पाया हुए, बेंगे चारूं लागू कोनी आ, दया, धर्म और शील, संतोष। अब वेद कोनी, बाणी कोनी, रहणी कोनी, कहणी कोनी, नेम कोनी, टेम कोनी, दया कोनी, धर्म कोनी, शील कोनी, संतोष कोनी। किणले पासे हो कोनी, बो तो खा ल्यूं, खा ल्यूं री। अब जेरड़ जेरड़ करतो झाप देणी कुटिया का आगे आगे खड़्यो हुयो। तो बी टेम में रामदेव जी महाराज थोड़ी सी तो गुदड़ी लाई, एड़े पड़पड़ी खाई है, और इतो पग गुदड़ी हूं बारे काढ़ के जरड़ देण दिखायो है। तो बी टेम में गुदड़ी हालती देखी है, भैरू ने बड़ी खुशियाली छाई। मन में विचार करियो, आहा, ओ माल ताल तो सो अठे ढक राख्यो है बाबे जी, और थारे सागे ये मजाक करे। अब नाथ जी कानी देख के आंख काढ़ी झाड़ पीसी, जड़े डे डे डे। बोले, बाबा जी। के हाँ। थे कानी आदमी कोनी। ओ कुण है? आ देखो, आ गुदड़ी हाले। बाबो जी देखे तो गुदड़ी चक्कर चढ़ री, मन में विचार करियो, आहा, देखी कितो कुछ माती है, जच्यो कोरे नी गुदड़ी के नीचे। अब बाबो जी मीठा मीठा हंसे लाग्या, बोले, खा ल्यो, खा ल्यो। कहे, खा ल्यो, आपको भक्षण है। बोले, थे कानी आदमी कोनी। कयो, मैं तो ये मजाक करो, खा ल्यो, आपको भक्षण है। रामदेव जी महाराज मन में विचार करियो, नाथ जी है तो सामर्थ, पण ई जरवाणा का आगे के कर ले, आ तो सौंप दिया, कह खा ल्यो। तो रामदेव जी महाराज एक बार तो आपको पग दिखायो है, अब पाछो गुदड़ी के नीचे दे लियो, इने गुदड़ी शीश के नीचे दाब ली। भैरू मन में विचार करियो, अब कै देर लूं, कै दिखा। नीचो झुक के एक हाथ हूं झटको दियो तो कह गुदड़ी हाली कोनी। मन में विचार करियो, बड़े बड़े पगाळा ने खत्म करे करा, इतो जोर कोनी आवे। ओ केसवा जो हो, छोटो सो पगलियो दिखो, पण दिखा कितनी देर लुक्यो रहे। अब दोनों हाथां पकड़ के गुदड़ी ने जरवाणो पृथ्वी पर गोडा ढाल गए, पोरस में आगे खेंचण लाग जावे और नाथ जी महाराज कुटिया के लार कर भाजणा शुरू हुवे, के वार्ता बण जाए। बाहा बालक ने, बैठी राम सभा ने, द्वारका आळे नाथ ने, सतगुरु देव ने। आज राक्षस कथा भुजा सूं खेंचे, होई कथा बहु से भारी। बहु नाम के पृथ्वी को हुवे, जे पृथ्वी हाले तो बा गुदड़ी हाले, पृथ्वी हूं भारी होगी बात। भैरू मन में विचार करो, के स्वांज गयो, छोटो सो पग दिखाओ, जोर बहुत आयो नी, बड़े बड़े पगाला ने खत्म करे करा, तो ताण कोनी आवे कदी। होळे से छोड़ के गुदड़ी ने एंड देखाओ। बी टेम में रामदेव जी महाराज मुख पर गुदड़ी उतार कह्यो के हाँ, और खेंच। बोले हूँ, बोले हूँ में आध पाई घटे, खेंच दिखा, ठा पड़े। अब भैरूड़े रामदेव जी महाराज की शिकल देखी, मन में विचार करो, बालक बुलक तो कोनी हो, तो अवतारी की कह शिकल छानी कोरे। अब भैरू कांप्यो, थारा रे रे रे। भैरू होळे से लार ने हाथ दे के भी हलकाट मूं निकल्यो, डगेल देणी आयो तो कई खोजा पाछो भाज्यो। मन में विचार कियो, वो नाथ जी बिने चल्यो गयो, अरे गुदड़ी के नीचे कोई गण छोड़ गयो, वो थारना सजोरो है, जो दकाले थाने। अब आयो जके खोजा पाछो भाज्यो, दड़गड़ा, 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 दड़गड़ा भाज्यो बगे। भैरू मन में विचार करे, एक बार पहाड़ी सांकड़े करो और ओ अलान किनी टिपजी जणा बाद में चालस्यां आपां। अब भाजे वो गए दड़गड़ा, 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 दड़गड़ा। लार ने कुटिया कान देख ले, चिंगाड़ मारे। अब भैरू अरड़ावे जणा बताओ, थोड़ो क्यों अरड़ावे? पहाड़ी सा करणावे, एड़े, एड़े, एड़े हुरी। नाथ जी मन में विचार करो, कल्ले वो तो पाछो ही जाए, वो के कारण हुयो? वो तो रात की 4-5 बजिया जद आया करे इन्नू, और पांच-सात आदमी खा गया करे, और आज तो अंता ही भाज गयो, अरड़ावे ही बहुत है, वो के कारण है? फेर मन में विचार करो, अरड़ावे तो जद है, भूखो राक्षसो भी बचन उठा के गबदणी सापतो गिट गयो। जरूर इंगे कंठा में अड़ रियो है कठी, दुख पावे जाणी। पण ले भाई, बालकियां ने तो खत्म कर ही दियो, आपरली तूमड़ी रहेगी बा ल्यास्यां, क्यों इन तो बाण पड़गी। आज बालकियां ने खत्म कर दियो, तड़के थाने के बाकी जाण दियो। तो नाथ जी महाराज होळा होळा, होळा होळा, होळा होळा चाल गए। कुटिया के आगे आया है, कुटिया के आगे आगे देखे तो ताल एक सूधी एक हलकाट पड़ी और बा गुदड़ी बियां बियां जचरी। नाथ जी कह रे बालकिया, के हाँ। सुत्ये? के हाँ बाबा जी, सूत्या नी। तो इडो दरड़ो कुण घाल गयो? के बाबा जी, मन तो थारो पालेड़ो, मैं तो बोल्यो कोनी, बो ही बोरीज्यो। कहे, बो ही बोरीज्यो बाबा जी, मैं बोल्यो कोनी। नाथ जी मन में विचार करो, राम, राम, राम। ओ कहे बोल्यो ही कोनी, बो ही बोरीज्यो। कोई बच्चो है, कोई तूफान है। अरे बालकिया, के हाँ, बैठे हो तन देखां। अब रामदेव जी महाराज बैठा हुआ है, गुदड़ी फेंके और आपके गुरु महाराज ने अनेक प्रकार की शिकल दिखावर के वार्ता। ओ सोता सोया भला 5 बरस का, सोता सोया भला 5 बरस का, मगर पति आचारी। हाँ, मगर 25 मूछां चारी। अति बार अणभम में तो भूलो, अब जाणो तने गिरधारी। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने, अरे अजमल कयो तार लियो, राजा सुगना। हरदी बाटी सवेरे ढुलावे दियो, खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। बाबा लख रो लियो, बैठी राम सभा जुगे जुग जियो। तो रामदेव जी महाराज क्या गुदड़ी फेंक के उठ्या है। अब सोता सोया 5 बरस का और मगर 25 मूछां सारी। अति बार अणभै में झूल्यो, अब जाण्यो मैं सेंदे ही थाने गिरधारी। तो सोया गोदड़ी के नीचे, बी टेम में तो 5 वर्ष की अवस्था ही। और गुदड़ी फेंक के जब तणी उठ्या, दई जवान 25 साल की अवस्था दिखाई आपके गुरु महाराज ने। बी टेम में मुगट के मां किरण चाले। झाप धणी गेसो चस गयो। नाथ जी देखा लाग्या, मन में विचार करो, राम, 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 मिनख ओई कोनी। अब के उपाय करां? बिड्डो ही तो बिन्ने भाज गयो और बिड्डो ही लारूं और खड़्यो हो गयो, आदमी ओई कोनी। आज जे जीवता छोड़ गयो बो, तो अब खासी ओ जाणने के इड्डो जवान। तो बाबूजी मीठा मीठा बोले लाग्या, हाथा जोड़ी करे लाग्या। मन में विचार करो, 12 साल हो गया, देख लियो, ऐसा को देख्या नी, और देख्या जणा दो देख्या, सैया भैया। नाथ जी कहण लाग्या, कह महाराज, अब मैं देखूं जण थे गिरधारी सा लागो मने। कहां लागां नी। अब के करे, डरता किनी पीर जी कह दे, किनी गिरधारी जी कह दे। बिन्ने भैरू भाज्यो, वो कह, दड़गड़ा, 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 दड़गड़ा। नाथ जी मन में विचार करे, अब जावां ही तो किन्ने, भाजेड़ा पाछा और आ गया। रामदेव जी महाराज मन में विचार करे, जे बाबो जी कह दे तो भी भैरूड़ा को जाबतो कर द्यां। अब हाथ जोड़ जोड़ के भैरू ने खत्म करने की आज्ञा मांगी है। हाथ जोड़ के बोल्या, रामदेव सुण लो नाथ अर्ज म्हारी, भैरू राक्षस ने डफे बणा दूं, दे द्यो बाबा जी आज्ञा थारी। ओ बाबा जी, जे थे कह द्यो तो भी भैरूड़े को जाबतो कर द्यां मैं आज, जे थारी आज्ञा हो जा तो। अब बाबा जी के बताओ, आज्ञा देता के टक्का थोड़ा ही लागा। मन में विचार करो, न्याल हो गया नी सफा ई। बो गयो नी, जिन्ने इन घाल द्यो, मिनख दोनूं कोनी। देखो, 5 साल को गुदड़ी के नीचे सोयो, कोडो जवान बण के उठ्यो, आदमी वालो टिके ढालो है। नाथ जी कह रे बालकिया, जे ओ खत्म हो जा नी, तो संसार सा सुखिया हो जा। जी आ जुण जगत ने त्यारो, त्यारो राम प्रजा सारी। भैरू राक्षस ने डफे बणाओ, जाओ राम इज्ञा है म्हारी। बाबे जी कहो, जाओ, जाओ, बेधड़के खत्म करियो, जाओ, मैं कह दियो, जाओ खत्म करियो। या कोनी थे कहणी, इतना दिन ठीक बैठा। तो रामदेव जी महाराज नाथ जी के पगां लाग्या है, नाथ जी तीन थापी लगा दी। जा बालकिया, जा, थारी आज जीत होसी। जा बेधड़के खत्म करिया, थारी जीत होसी। बोले, सत बचन गुरां का। अब रामदेव जी महाराज भैरू के लारे चाल्या है। भैरू भाजता भाजता दोनों हाथ पहाड़ी ने मार्या। रामदेव जी महाराज मन में विचार करो, चढ़े नी, तो भाजता ही धड़ी छह की एक सील उठाई, लारियों सील फेंकी। सरर धै धणी भैरू की माकड़ी में लागी है। अब पहाड़ की जड़ां में गोडा ढळ गया, झपिंदा धणी। रामदेव जी महाराज कन चीटियो लारियों दे डगर ठै चीटिया आली आंगठ गले में घाली। बोले, सीखे है के? सुत्यां की गूदड़ी खेंच खेंच के भाजण ने, के बात, मरसी कोनी? अब भैरू मी मी दांतरी काढ़े लाग्यो, हळे एक जोड़ जोड़ी। बोले, मरणे को बेरो तो बी गुदड़ी का हाथ अड़ायो नी, जदी पड़ गयो मने के जियां तो कोनी, आज खत्म तो होस्यां। तो फेर भाज्यो क्यां मी बगे? बोले, महाराज, कीं तो प्राण तो लकोयो ही चाहूं। क्यों, की हालत कोनी लुके तेरा प्राण आज? अब भैरू हाथा जोड़ी करे लाग्यो, बोले, महाराज, जे आज मने जीवतो छोड़ दो, तो आपको नाम सुणस्यूं जिती दूर मैं रूं कोनी। महाराज, आपको कांई नाम है? बोले, म्हारो नाम सुणे जिती दूर मैं को रेगे? क्यों ना? बोले, म्हारो नाम तो राम है, ले तने पृथ्वी में फेरां, कठे कठे कोनी म्हारो नाम। अब रामदेव जी महाराज कला वर्तमान कर दी, देही में विस्तार कर गए। जा जठी राम को नाम लाज्या, जा जठी राम को नाम। धरती पृथ्वी में राम, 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 राम रणुकार हो गयो है। बोले, कै बात, म्हारो ही म्हारो नाम रियो है, कठे रेसी तू, तने कठी जगह कोनी। भैरू मन में विचार करो, आज तने सरतिया खत्म करसी, जके बीच नहीं है। हाथा जोड़ी करे, कहो महाराज, खत्म तो भला ही कर दियो, पण महाराज, मैं तो आज भूख बहुत मरो, भूखे का प्राण लेस्यो के? बोले, के खाए करे है? कहो महाराज, मैं अन्न ही खाऊं और मैं मिनख ही खाऊं, कोई चीज धक्का जा, मैं बाकी कोनी छोड़ूं, नहीं, कोई खाने पीने को कोई परहेज नहीं है मेरे। रामदेव जी महाराज कहो, तू तो बड़ो सूरड़ो भी, आदमी किंगो ल्यावां तेरे खातर? तो भूखे राक्षस के ऊपर कहे रामदेव जी महाराज ने दया आ गई, दयालु हो गया है, आपके मुख से एक वचन कवर के वार्ता बन जाए। ओ भरिए भादुड़ा म्हारो मेलो तो भरीजे। भरिए भादुड़ा म्हारो मेलो तो भरीजे। जात जबल बटे नर नारी। ओ जात जबल बटे नर नारी। काढवो तो पुण्यो दंत ने। पांच पिंडी आली पूजा रे थारी। पांच पिंडी आली पूजा रे थारी। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। लाचा सुगना करे भाई यार तो हरदी बाटी चंवर ढुलावे दियो। खमा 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 बाबा द्वार काले नाथ ने। वाह वाह लखने बैठी राम सभा ने द्वार काले नाथ ने। रामदेव जी महाराज आपके मुख से वचन कह्यो है, कह्यो भर भादुए मेलो भरीजे, जात आवेला नर नारी। काढ कुंडियो दैंत काढियो, म्हारे जमे में पांच पिंडियां की पूजा है थारी। कहो, कळूकार के मां भादुए के महीने रुणेचे के मां म्हारा बड़ा बड़ा मेळा भरीजसी। तो भाई, म्हारे मेळे में लाख ऊपर एक आदमी आ गयो, तो बो तेरे भेंट में चल्यो जीसी, बींको भगतो ले लेई, लाख ऊं नीचे कोई ऑर्डर नहीं है तने। 4 लाख आदमी भेळा हो जा, तो चार आदमियां को भक ले लेई। अला धापियो के महाराज, कीं कीं तो गुजारो हो गयो, पण महाराज मैं अन्न जिम्या करतो बो खटे है। रामदेव जी महाराज कह्यो, अन्न तेरे बी कठूं ल्यावां, जे कोई गुवाड़ी सीर तन जचा द्यां, तो बिचारो गृहस्थी बस्यो चावे, तू तो तब्बे घला दे, बसण को दे। पण तने कोई को सके नी, तने म्हे सकस्यां, तू म्हारे पाटके सामलीक में आजा। रामदेव जी महाराज कह्यो, कळूकार के मां म्हारा जम्मा लागसी, म्हारे जम्मे के मां सिंझ्या सवेरे दो जोत म्हारी हुजी, और अधरातिये थारे नाम की एक जोत हुजी म्हारे पाटके ऊपर, पांच पिंडियां अन्न का चढ़ जीसी, बो अन्न तू ले लेई। भैरू कह्यो, महाराज, आगे कलयुग घोर आसी, जके के मां कई कई प्रकार का आदमी हुजी, कई कई प्रकार की बिरती हुजी, जे कोई आ मेरी पूजा मेट देई तो? बोल्या, कोई नहीं मेटे, ए म्हारे मुख का वचन है। जे राजा मेट दे तो राज हूं चल्यो जा, परजा मेट दे दूध पूत हूं चल्यो जा, और जे कोई जोगी मेट दे ईशो, तो बो शिरडियो हो जा। आला धाप्यो के महाराज, अबकाल तो सांगोपांग ही धाप गयो। तो तू बारे फिर के के करसी? ले तने पियाला को भैरू बणा द्यां। ले बै जा जमीन पर। अब जमीन पर बैठा के रामदेव जी महाराज के ऊपर एक सिल मारे और के वार्ता बण जावे। काढ कुंडियो, दंत लिगाड़ियो, ऊपर सिलासर खाई रे, काढ वो तो कुंडियो, आय ऊपर सिलासर खाई रे, हरजी जाप जपे धणिया, भैरुड़ो राकस मारी दे। खमा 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 बाबे द्वारपाल नाथ ने, अजमल कयो तार लीलो राजा। हरजी बाटी चंवर ढुलावे जियो, खमा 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 बाबे द्वारपाल नाथ ने। वाह, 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 वाह। बहावा लखने बैठी राम सभा ने द्वारकाले नाथ ने। तो बी टेम में रामदेव जी महाराज हाथ में सिल लेगे और भैरू गो के संग्राम कर दियो है। काढ कुंडियो दैंत काढियो, ऊपर सिला सरकाई जे। ए हरजी जाप जपे धणिया गा, भैरू राक्षस मारी जे। ऊपरियों के सिल मार दी। अड़ी डी डी डी, भैंस धणी। भैरू ने कह पियाला बैठा दियो है, पृथ्वी को भार उतार दियो है। और अजमाल जी के बचना में बंध गया है, पुत्र कुआ लिया है। या सके भैरूड़े को जापतो कर दियो और पृथ्वी को भार उतार दियो। सभी को अजमल घर औतार की जय हो।